संगवारी हो, गांव म शादी के सीजन चालू हो गे हे, त शादी के कुछ मजेदार अउ फनी वीडियो चला देखथन। आइए देखते हैं, मजा आएगा। संगवारी हो, गांव के शादी म टूरा मन खाना खाए बर नहीं, टूरी पटाए बर जाथे। शादी सीजन चालू हो गे हे, अब टूरा मन बिहाव घर म जाही, एकर बर ये टूरी पटा सकन। लेकिन भोरहा म झन रहू रे, तुंहर ले पहिली वो टेंट वाला मन टेंट लगाए बर आथे ना, उही मन पटा के निकल जाए रथे। संगवारी हो, ये डोकरी दई मन के डांस ल देख के पूरा पुरुष समाज म डर के माहौल बन गे हे। बात तो सही है। काबर कि एमन कोनो बाबू पीला ला अपन संग म नाचन ही नहीं देथे। और अभी तो रुको। संगवारी हो, ये भाई जो है भौजी के बहिनी ला पटाए के चक्कर म अपन रंग रूप ला कैसे कर डारे हे, कैसे पहिन ले हे, देख सकत हव। ये चाहे कर्जा करो मैं हजार। मजा आया। संगवारी हो, ये भाई के बारात में तो पूरा आशिक ग्रुप ह आ गे हे। देखथन एमन के डांस कैसे हे तेला। भी ज्यादा चाहा था जिसको उस लड़ गे ना। संगवारी हो, ये पापा के परी के जोश ला देखा, रोड में आज ऐसे नाचत हे कि गांव के आजेच सरपंचिन बने हे। संगवारी हो, ये भाई के अजीबो गरीबो डांस ला देख कैसे लागत हे, एकर बॉडी के स्क्रू जो है वो ढीला हो गे हे। ये भाई के डांस ला देख के तो कुकुर घलो डर के भाग गे। संगवारी हो, नागिन धुन चलते ही सब लोग ऐसे तिरिया जथे जैसे कि पूरा जंगल समाज जो है डीजे में आके उतर गे हे। संगवारी हो, ये बाबा ऐसे नाचत हे जैसे कि उम्र जो है 20 बरस के हो गे हे। संगवारी हो, एमन नाचत नहीं रहिस हे, एमन ला तो बस सिर्फ डोकरी दई के इशारा के इंतजार रहिस हे। फिर देखव एमन कैसे नाचथे तेला। संगवारी हो, अगर तुमन के घर में भी लाइट के कमी होही त ए भाई ला जरूर संपर्क करहा, कम रेट में मिल जाही। इस जानवर का नाम कूदने वाला जानवर है और ये जानवर ज्यादातर शादियों के मौसम में देखे जाते हैं। संगवारी हो, ये दीदी तो लाखों में एक हे। एकर डांस ल देख के लागत हे, ए साल यह जरूर सुपरस्टार के विनर बनही। हालांकि कुछ जानवर नर होते हैं और कुछ जानवर मादा होते हैं। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे अब तो खड़ा हो जा, आधा घंटा हो गया खाते खाते। जब शादी घर में थोड़ा ज्यादा बरा अउ बुंदिया मिल जाथे, त टूरा मन के हाल कैसे रहिथे, देख सकत हव। अभी तो मैंने स्टार्ट किया है। कड़ी ले लो, कड़ी। ए भैया। जब गांव के शादी में अगर कुकरी साग रांध देथे, त माहौल कुछ ऐसे रहिथे। भैया दाना। हाँ, आ रहे हैं। भैया। आ रहे हैं। भैया दाना। चलो भोपाल। संगवारी हो, ये बारात ला देख के ऐसे लागत हे, पूरा समाज जो है कुंवारा रहिस हे, जेमा जम्मे के जम्मे एक के साथ बिहाव करत हे। होते पे मिल हे एक एक माल, रड़ुआ सबरे चलो भोपाल। संगवारी हो, वीडियो पसंद आइस होही अउ इसने वीडियो देखना हे त हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लिहा।